निश्चित भाव में नवीन बाबू नुआपड़ा को आसुंच प्रिय जिला प्रिय लोक मान भेटापी आसुँच अंचलवासी समग्र नुआपड़ावासी बहुत खुशी अच्छा आपण मैंने देखुए विभिन्न सोशल मीडिया एक देखुए जे नवीन बाबू जिते आसवे प्रिय नेता को लोक मैंने देखिए से समस्त मन में गोटे खुशी माहौल रही कालीर से दिन को समस्त अपेक्षा रही निश्चित भाव में नवीन बाबू जिते आसवे सहित कथा हे नवीन बाबू कथा रखिए तेणु गोटे बहुत भल माहौल बर्तमान रही समस्त भितर गोटे एक्साइटमेंट रही जदि आम देखा आदिवासी लोक मैंने नवीन बाबू को बहुत भल पाती और बहुत भल पाइबा भी देते प्रति वर्ष काल किंतु ये देखिए जब आदिवासी राजनीतिक नेता जी रहिले से कर छड़ा दौरान ताकू नहीं कौन मत रहे आपण मैंने जानी जे प्रकारांतर समस्त जनसाधारण नवीन बाबू को भल पाती विजु जनता दल को भल पाती नवीन बाबू द्वारा होता विकास को से मैंने जानते विजु बाबू द्वारा नुआपड़ा होती से कथा से जानते से नवीन बाबू प्रति भल पाइबा रही आमर राजेंद्र भाई ढोलकिया विजु जनता दल बहु भोट जीति तेणु एवं भी अनुरूप भाव में ये जो डबल इंजन सरकार आसी जो डबल धोखा दे सारे इलेक्ट्रिक बिल कथा कहतु भत्ता कथा कहतु सुभद्रा योजना कथा कहतु आहार योजना कथा कहतु आपणकर जो घर बर्तमान जो आवास घर जो यूनिट कस्ट था भी 10,000 कमे देते कथा कहतु आउ तो चाकरी देवे बोली कहते युवक मान चाकरी देवे कहते महिला मान को सुभद्रा योजना कौन देवे कहते सहित मासक भत्ता दे माँ मान कहते सबुथे से विफल होते यही 1.5 वर्ष भितर जो डबल इंजन सरकार ओडिशा रे मुखा खोली जाइए ये गोटे मिछुआ सरकार ये गोटे प्रतारक भाव में आज परिगणित होती एठी जे प्रार्थी विजु जनता दल थिले आम राजेंद्र भाई ढोलकिया सुपुत्र एठी नवीन बाबू को आगुरी कहते नवीन बाबू नीति आदर्श में मुझे लोक मान सेवा करी निज बापा आमर सब प्रिय नेता राजेंद्र भाई ढोलकिया जो स्वप्न अच्छी साकार करी कहते किंतु तांकर निज स्वार्थ पर निज को बिकिछन्ति से निज को ये कथा लोक मैंने जानते से जड़े प्रतारक तेणु अनुरूप भाव में नवीन बाबू सहित विजु जनता दल सहित लोक मैंने अच्छा यही निर्वाचन से प्रमाणित हम जे नवीन बाबू देथिबा प्रार्थी स्नेहांगिनी छुरिया महोदया जी कि जड़े नारी नेत्री तुंग नारी नेत्री ओडिशा रे तांकर नाँ रही आगुरी मंत्री होती विधायक होती ये अंचल सहित लोकों सहित परिचित रही जड़े भाणीज हिसाब से तेणु निश्चित भाव में लोक मैंने मत विजु जनता दल को देवे संचाप देवे गोटे कथा देखिए आमर पुराण अच्छी गोटे जुगे प्रभु रामचंद्र बापांकर दर्शन रक्षा कर इज्जत गादी छाड़ी कि आज गोटे देखा गादी लोभ पाई बापा इज्जत को बिक्री करा ये कथा तो मुझे कही सारी साधारण लोक जानी सारी जय ढोलकिया जड़े प्रतारक नुआपड़ावासी को से प्रतारणा देती किछि दिन पूर्वे टीवी मीडिया रे कहते मो बापांकर जहाँ अधूरा स्वप्न को साकार करी विजु जनता दल सहित रही मोर होती आदर्श नवीन पट्टनायक सहित रही किंतु सी के छाड़ी जाइए निजे बिक्री हो जाइए जो नेता सहित दीर्घ दिन लड़ई राजेंद्र भाई ढोलकिया थिला जो दल सहित दल इग्नेस्ट्री तेणु सी गोड़ तले पड़ी तेणु जो शरण पशिंट सी तेणु यू नुआपड़ावासी ग्रहण करना सी जड़े प्रतारक जड़े भंडुआ जड़े मिछुआ ये कथा प्रमाणित होती तेणु नुआपड़ावासी कौन विश्वास रखी ना सी आमर प्रिय नेता नवीन बाबू प्रार्थी श्रीमती स्नेहांगिनी छुरिया सहित रे संचाप भोट देवे जितेबे विकास सहित रहा यादव समाज सब मुख्य भूमिका लिभाई थाए एवं ओपनली यादव समाज नेता माने हूँ कि यादव समाज मेम्बर माने हूँ ओपनली विजु जनता दल को सपोर्ट कर निश्चित भाव में समस्त जानते जो विकास कथा कहले नवीन बाबू कथा शुणा विकास कथा कहले निहाती विजु जनता दल कथा शुणा एवं ये 1.5 वर्ष भितर कौन विकास से जहाँ कही कथा को करना से जदि कही था आम करूँ खाली कही ना से निर्दिष्ट समय सीमा देते कौ योजना केते दिन भितर करेंगे से समय सीमा देते नेता मैंने सब जिपरी चाकरी देवा कथा से नेता मैंने से कथा कौन है समस्त जो जानते समस्त भितर गोटे ये जे ना एमाने मिछुआ सरकार एमाने किसी करें ना नवीन बाबू देइथिबा कथा को काम को करना नुआपड़ा आदिवासी पिला
ଏଇଠି ଗୋଟେ ଥିଲା ଅର୍ବାନ୍ ହଷ୍ଟେଲ 3ଟା ଥିଲା ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଲାନି। ନୂଆପଡ଼ାରେ ମଧ୍ୟ ଯୋଉଟା ଅର୍ବାନ୍ ହଷ୍ଟେଲ ହେଇଛି ତାକୁ ଟେଣ୍ଡର ମଧ୍ୟ 2 ବର୍ଷ ହେଲା କରିପାରୁନାହାନ୍ତି। ତେଣୁ ଇଏ ଆଦିବାସୀ ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଠକୁଛନ୍ତି ଏ ସରକାର। ଅନ୍ୱେଷା ଯୋଜନା ଥିଲା ଯୋଉଟା ପିଲାମାନେ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ 1 ରୁ 12 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଇଂଲିଶ ମିଡିୟମରେ ମାଗଣା ଶିକ୍ଷା ପାଉଥିଲେ, ସେଟା ମଧ୍ୟ ନୂଆପଡ଼ାରେ ପାଖାପାଖି 1500 ପିଲା ପଢୁଛନ୍ତି। ତ ସେଇ ଯୋଜନାକୁ ମଧ୍ୟ ବନ୍ଦ କରିଦେଲେ ସରକାର। ତେଣୁ ଅନେକ ଯୋଜନା ଯୋଉଟାକି ଆଦିବାସୀ ମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଥିଲା, ଗରିବ ଲୋକମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଥିଲା, ଯୁବକ ମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଥିଲା, ମହିଳା ମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଥିଲା, କୃଷକ ମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଥିଲା, ସେ ଯୋଜନା ଆଉ ନାହିଁ। ତେଣୁ କେବଳ ଯୋଉ ବିକାଶ କଥା ସେମାନେ କହୁଛନ୍ତି କେବଳ ଟିଭି ମିଡିଆରେ ବିକାଶ ହଉଛି ଆମେ ଦେଖୁ। ଆଚ୍ଛା, ଆଉ ଗୋଟେ କଥା ଦେଖିବେ ଯେ କାଲି ଯେତେବେଳେ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ଆସନ୍ତାକାଲି ଆସୁଛନ୍ତି ନୂଆପଡ଼ା ଗସ୍ତରେ, ତ ତାଙ୍କର ହେବାକୁ ଥିବା ଯୋଉ ସଭାକୁ ବିଫଳ କରିବା ପାଇଁ ଯୋଉ ରବି ନାୟକ ଯୋଉ ମନ୍ତବ୍ୟ ଦେଇଥିଲେ ଗ୍ରାମ ସାଥୀ ମାନଙ୍କୁ ନେଇକି ସେ ଧାନମଣ୍ଡି ପଡ଼ିଆରେ ଯୋଉ ଗୋଟେ ଆନ୍ଦୋଳନ କରିବା ପାଇଁ, ତାକୁ ନେଇ କଣ ମତ ରଖିବେ? ସେ ବିଜୁ ଜନତା ଦଳର ପ୍ରଚାର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଭଣ୍ଡୁର କରିବା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ଉପାୟ ନେଇଛନ୍ତି। ସେ ସାଧାରଣ ଲୋକ ବି ଜାଣି ସାରିଲେଣି। କେତେବେଳେ ପ୍ରଶାସନ କଳର ବ୍ୟବସ୍ଥା ମାନେ ସାହାଯ୍ୟ ନେଉଛନ୍ତି, କେତେବେଳେ ଅଫିସର ମାନଙ୍କୁ ଦ୍ୱାରା ଧମକଉଛନ୍ତି, କେତେବେଳେ ଯୋଉ ବିଭାଗରେ ଅଛନ୍ତି ଅଫିସର ମାନେ ସେଇ ବିଭାଗୀୟ ତଳସ୍ତରୀୟ କର୍ମଚାରୀ ମାନଙ୍କୁ ଡାକିକି ଭୟଭୀତ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ପ୍ରଲୋଭନ ଦେଖାଉଛନ୍ତି, ତମେ ଡାଇରେକ୍ଟଲି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କର ବୋଲି ଚାହୁଁଛନ୍ତି। ଏବଂ ଡିଆଇଜିଙ୍କର ଯୋଉ ଏଠି ପୋଷ୍ଟିଂ ହେଲା ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ଯେ ଯେତେବେଳେ ନିର୍ବାଚନ ଆଚରଣ ବିଧି ଲାଗିଛି ଜଣେ ଡିଆଇଜି ପଳାଉଛନ୍ତି ଆଉ ଜଣକୁ ଏଠି ରଖିଦେଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଏଥିରୁ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ପ୍ରମାଣିତ ହେଉଛି ଯେ କଳ ବଳ କୌଶଳକୁ ଲଗେଇ ବା ଏନି ମିନ୍ସ ସେମାନେ ଯୋଉ ତାଙ୍କର ଆମର କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ଚୋରି ଦିନ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି କଳ ବଳ କୌଶଳ ସବୁ ପ୍ରୟୋଗ କରିଛନ୍ତି ଯେ କେମିତି ଆମେ ଏଇଠି ଜିତିବା ପାଇଁ ସେ ପ୍ରୟାସ କରୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ସେ କଥା ଯେତେବେଳେ ସାଧାରଣ ଲୋକ ଜାଣିଛନ୍ତି ସେଥିରେ ବିଫଳ ହେବେ ଏବଂ ସାଧାରଣ ଲୋକ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲେଣି ଯେ ଯାହା କହୁଛନ୍ତି ସେ ମିଛ କହୁଛନ୍ତି। ଇଏ କେବଳ ନିର୍ବାଚନ ପ୍ରଚାର ସମୟରେ ତାଙ୍କର ବିକାଶ କଥା ସେମାନେ କୁହନ୍ତି, ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଭୁଲି ଯାଆନ୍ତି। 1.5 ବର୍ଷ ତାହା କରିଛନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ତାଙ୍କ ସହିତ ଯିବୁ ନାହିଁ। ଆମେ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ସହିତ ରହିବୁ, ନବୀନ ବାବୁଙ୍କ ସହିତ ରହିବୁ। ତାଙ୍କର ପ୍ରାର୍ଥିନୀ ସ୍ନେହାଙ୍ଗିନୀ ଛୁରିଆଙ୍କୁ ଆମେ ସଂଘ ଛାପରେ ଭୋଟ ଦେବୁ। ଆଚ୍ଛା, ଆଉ ଗୋଟେ କଥା ଦେଖିବା ଯେ ପୃଥ୍ୱୀରଞ୍ଜନ ଘଡ଼େଇଙ୍କ ଘରେ ସେ ରେଡ୍ କଥା ହଉ କି ସୋମନାଥ ଛକରେ ବ୍ଲାଙ୍କ ଫାୟାରିଂ ହଉ କି ଏଭଳି ରବି ନାୟକର ଏଭଳି ମନ୍ତବ୍ୟ ହଉ କି ରାଜେନ୍ଦ୍ର ଢୋଲକିଆଙ୍କର ଏଲଇଡି ସ୍କ୍ରିନରେ ତାଙ୍କ ବିଜେଡି ପୋଷ୍ଟରରେ ଫଟୋ ନ ରଖିବା ହଉ, ସେ ଯୋଉ କଥା ଗୁଡ଼ିକ କିଛି ନା କିଛି ଗୋଟେ ବିଜେପି ଗୋଟେ ତଳସ୍ତରକୁ ନିହାତି ବହୁ ତଳସ୍ତରକୁ ଯାଇଛନ୍ତି। ବାଇ ଏନି ମିନ୍ସ ସେମାନେ ଦମନ କରିକି ପ୍ରଶାସନର ସାହାରା ନେଇକି ଲୋକମାନଙ୍କୁ ଡରେଇକି ପ୍ରଶାସନକୁ ତାଙ୍କର ଏଜେଣ୍ଟ ଭାବରେ ସାଜିକି ଏଠାକାର କଲେକ୍ଟର ଏସପିଙ୍କୁ ନିଜର ହାତ ବାରିସି କରିକି ସେମାନେ କଳେ ବଳେ କୌଶଳେ ବାଇ ଏନି ମିନ୍ସ ଲୋକଙ୍କୁ ଡରେଇକି ହଉ ଏବଂ ପ୍ରଶାସନ ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗରେ ଜିତିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏହାର ଜବାବ ନୂଆପଡ଼ାବାସୀ ଦେବେ। କାହିଁକି ନା ନୂଆପଡ଼ାବାସୀ ଚାହାନ୍ତି ସ୍ୱାଭିମାନ ସହିତ ରହିବା ପାଇଁ। ଏଠି ଆମର ଯିଏ ଅଛନ୍ତି ସ୍ନେହାଙ୍ଗିନୀ ଅପା ତାଙ୍କ ସହିତ ରହିବେ। ରାଜେନ୍ଦ୍ର ଢୋଲକିଆ ତାଙ୍କର ଯିଏ ପ୍ରାର୍ଥୀ କରିଛନ୍ତି ଯାହାକୁ, ସେ ଜଣେ ପ୍ରତାରକ, ସିଏ ଜଣେ ପ୍ରପଞ୍ଚକ, ସେ ଜଣେ ମିଛୁଆ, ସେ ଜଣେ ଭଣ୍ଡୁଆ ବୋଲି ଏ କଥା ଜାଣିଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଉପରେ କାହାର ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ। ତେଣୁ ସେମାନେ ତାଙ୍କ ସହିତ ରହିବେ ନାହିଁ। ଏ କଥାକୁ ସେମାନେ ଏକ ପ୍ରକାର ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି। ଜବାବ ଦେବେ, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଜବାବ ଦେବେ ଏବଂ ତାହା ମାନେ ଆମର ଯୋଉ ବିଜୁ ଜନତା ଦଳର ଯୋଉ ପ୍ରାର୍ଥୀ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ବହୁତ ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ ଏବଂ ବହୁତ ଭୋଟରେ ଜିତେଇବେ, ଏଇଟା ସୁନିଶ୍ଚିତ।